लगता बची न हिंदुस्तान, लगता बची न हिंदुस्तान। कैसे बताई भइले कठोरवा देशवा के सरकार, कैसे बताई भइले कठोरवा देशवा के सरकार। लॉकडाउन में मरता लोगवा गरीब भइले लाचार, दुख में डूबल पूरा संसार। लगता बची न हिंदुस्तान, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान, कैसे बताई भइले कठोरवा देशवा के सरकार। कैसे बताई भइले कठोरवा देशवा के सरकार। लॉकडाउन में मरता लोगवा गरीब भइले लाचार, दुख में डूबल पूरा संसार। लगता बची न हिंदुस्तान, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान। लगता बची न हिंदुस्तान। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। लगता बची न हिंदुस्तान, मार कलो के कोरोना जे भूख प्यास मरता, भूख प्यास मरता। मार कलो के कोरोना जे भूख प्यास मरता। आफत भइल गरीब के ना केहू मदद करता, आफत भइल गरीब के ना केहू मदद करता। बहरा निकलते प्रशासन के लाठी गिरे बार बार, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान। लगता बची न हिंदुस्तान, दुख में डूबल पूरा संसार। लगता बची न हिंदुस्तान, मीट गोइलिया राना हिंदू मुस्लिम भेदभाव से, हिंदू मुस्लिम भेदभाव से। मीट गोइलिया राना हिंदू मुस्लिम भेदभाव से। पार का होई किनारा जब गिरल खेवैया नाव से, पार का होई किनारा जब गिरल खेवैया नाव से। जौन तू कोइला देश में आके कोइला केहू काम, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान। लगता बची न हिंदुस्तान। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। लगता बची न हिंदुस्तान, जाबिर जी का कोई है आफत सबका पर पड़ल बा, आफत सबका पर पड़ल बा। जाबिर जी का कोई है आफत सबका पर पड़ल बा। देहरादून मुंबई केरला में लगवा फसल बा, देहरादून मुंबई केरला में लगवा फसल बा। राइटर मुसाफिर लिखे सुनैले दिलवा के अरमान, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान, दुनिया भइल बाटे सुनसान। लगता बची न हिंदुस्तान।